ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಹೃದಯ ಸ್ತೋತ್ರಂ ಇತ್ಯಗಸ್ತಿ ವಿರಚಿತಂ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಜಯ ಪದ್ಮಪಲಾಸಾಕ್ಷಿ ಜಯ ತ್ವಂ ಶ್ರೀಪತಿ ಪ್ರಿಯೇ, ಜಯ ಮಾತರ್ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ಸಂಸಾರಾರ್ಣವತಾರಿಣಿ. महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरैश्वरी, हरिप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे. पद्मालये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं च सर्वदे, सर्वभूतहितार्थाय वसुसृष्टिं सदा कुरु. जगन्मातर्नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे. दयावती नमस्तुभ्यं विश्वेश्वरी नमोस्तुते. नमः क्षीरार्णवसुते नमस्त्रैलोक्यधारिणि. वसुवृष्टे नमस्तुभ्यं रक्ष मां शरणागतम्. रक्षत्वं देवदेवेशी देवदेवस्य वल्लभे, दरिद्रात्राहि मां लक्ष्मी कृपां कुरु ममोपरि. नमस्त्रैलोक्ये जननी नमस्त्रैलोक्यपावनी, ब्रह्मादयो नमस्ते त्वां जगदानन्ददायिनी. विष्णुप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं जगद्विधे. आर्त्रहन्त्रे नमस्तुभ्यं समृद्धिं कुरु मे सदा. अज्यवासे नमस्तुभ्यं चपलायै नमो नमः. चञ्चलायै नमस्तुभ्यं ललितायै नमो नमः. नमः प्रद्युम्न जननी मातुस्तुभ्यं नमो नमः. परिपालय भो मातर्मां तुभ्यं शरणागतम्. शरण्ये त्वां प्रपन्नोऽस्मि कमले कमलालये. त्राहि त्राहि महालक्ष्मी परित्राणपरायणे. पाण्डित्यं शोभतैर्नैव न शोभन्ति गुणानरे. शीलत्वं नैव शोभेन महालक्ष्मी त्वया विना. तावद्विराजते रूपं तावत् शीलं विराजते. तावद्गुणां नराणां च यावल्लक्ष्मी प्रसीदति. लक्ष्मी त्वयालङ्कृतमानवाये पापैर्विमुक्ता नृपलोकमान्याः. गुणैर्विहीना गुणिनो भवन्ति दुःशीलिनः शीलवतां वरिष्ठाः. लक्ष्मीर्भूषयते रूपं लक्ष्मीर्भूषयते कुलं. लक्ष्मीर्भूषयते विद्यां सर्वान् लक्ष्मीर्विशिष्यते. लक्ष्मी त्वद्गुणकीर्तनेन कमलात् भूयात् त्वं तलजिह्वताम्. रुद्राद्या रविचन्द्रदेवपतयो वक्तुं च नैव क्षमाः. अस्माभिस्तव रूपलक्षणगुण त्वक्तुं कथं शक्यते. मातर्मा परिपाहि विश्वजननी कृत्वां ममेष्ठं ध्रुवम्. दीनार्तिभीतं भवतापपीडितं धनैर्विहीदं तव पार्श्वमागतम्. कृपानिधि त्वात्मलक्ष्मि सत्वरं धनप्रदानात्मनायकं कुरु. मां विलोक्य जननी हरिप्रिये निर्धनं त्वत्समीपमागतं. देहि मे झटिति लक्ष्मीः कराग्रं वस्त्रकाञ्चनान्नृपद्भुतम्. त्वमेव जननी लक्ष्मीः पिता लक्ष्मीस्त्वमेव च. भ्राता त्वं च सखा लक्ष्मी विद्यालक्ष्मीस्त्वमेव च.
त्राहि त्राहि महालक्ष्मी त्राहि त्राहि सुरेश्वरी त्राहि त्राहि जगन्मातर्दारिद्र्य त्रिवेगतः नमस्तुभ्यं जगद्धात्री नमस्तुभ्यं नमो नमः धर्माधारी नमस्तुभ्यं नमः सम्पत्तिदायिनी दरिद्रार्णवमग्नोऽहं निमग्नोऽहं रसातले मज्जन्तं मां करैर्धृत्वा सुधरत्वं रमेद्धृतम् किं लक्ष्मी बहुनोक्तेन जल्पितेन पुनः पुनः अन्यं मे शरणं नास्ति सत्यं सत्यं हरिप्रिये एतच्छ्रुत्वा अगस्त्यवाक्यं हृष्माण हरिप्रियः उवाच मधुरा वाणी तुष्टाहं तव सर्वदा लक्ष्मीर्वाच यत् त्वयोक्तमिदं स्तोत्रं यः पठिष्यति मानवः शृणोति च महाभागस्त्यस्ताहं वशवर्तिनीम् शृणोति च महाभागस्तस्याहं वशवर्तिनीम् नित्यं पठति ये भक्त्या त्वलक्ष्मीस्तस्य नश्यति रणस्य नश्यते तीव्रं वियोगं नैव पश्यति यः पठेत् प्रातरुत्थाय श्रद्धा भक्तिः समन्वितः गृहे तस्य सदा स्थास्ते नित्यं श्रीपतीनां सह सुख सौभाग्य संपन्नो मनस्वी बुद्धिमान् भवेत् पुत्रवान् गुणावान् श्रेष्ठो भोगभोक्ता च मानवः इदं स्तोत्रं महापुण्यं लक्ष्म्यागस्त्यप्रकीर्तितं विष्णुप्रसादजननं चतुर्वर्गफलप्रदम् राजद्वारे जयश्चैव शत्रोश्चैव पराजयाः भूतप्रेतपिशाचाद्या व्याघ्राणां न भयं तथा न शास्त्रान्नदयो यो वाद्भयं तस्य प्रजायते दुर्वृत्तानां च पापानां बहुहानिकरं परम् मन्दुराकरिशालासु गवां गोष्ठे समाहितः पठेद्यद्दोषशान्तर्थं महापातकनाशनं सर्वसौख्यकरं नृणाम् आयुरारोग्यदं तथा अगस्त्यमुनीनां प्रोक्तं प्रजानां हितकाम्यया सर्वसौख्यकरं नृणाम् आयुरारोग्यदं तथा अगस्त्यमुनीनां प्रोक्तं प्रजानां हितकाम्यया सर्वसौख्यकरं नृणाम् आयुरारोग्यदं तथा अगस्त्यमुनीनां प्रोक्तं प्रजानां हितकाम्यया ॐ इत्यगस्त्यमुनिरचितं श्री महालक्ष्मी हृदय स्तोत्रं सम्पूर्णम् श्रीकृष्णार्पणमस्तु।